अॼु पूरी सखर रीजन में ट्री प्लांटेशन कैंपेन के हवाले से सैयद सरदार अली शाह साहब मिनिस्टर एजुकेशन के अहकामात ते स्टार्ट थी वही है सखर रीजन में। उन जी जगह है इफ्तिताही ओपनिंग कैंपेन जी असां गवर्नमेंट हाई स्कूल टिग गर्ल्स गवर्नमेंट गर्ल्स एलिमेंट्री स्कूल टिग जो हितों जो कच्चे के इलाके से अलग है, जो रोंती जो इंटरनेशनली रिकग्नाइज़ है, जितों जा हालात सही ना काफ़ी इश्यूज़ हिते रोंती के कच्चे में मानू हितों की सिविल सोसाइटी बर्दाश्त करे पई। अलहमदिल्ला स्कूल उन जे कड़ ते आहे, सुठी इनरोलमेंट है, बेहतरीन इते सरगर्मियों हलन पयूं। तोड़े जो हिनन के स्टाफ की शॉर्टेज है, एडिशनल कमरन की शॉर्टेज है, कंप्यूटर लैब या साइंस लैब भी कोने। इंशाल्लाह असां वो इन जो फीजिबिलिटी रिपोर्ट में ठाहींदासीं। अॼु हिते जेका वणन पोखण जी जेका सरगर्मी स्टार्टिंग असां हिन स्कूल का वरती आहे। हिते असांजो हितां जो सोशल वर्कर आहे, हितां जो तमामु हिकिड़ो सरगर्म हितां जो कम्यूनिटी जो माण्हू आहे मिस्टर फाइक अली राजड़ी, जो हमेशा असांखे सुजाग कंदो रहे थो ऐं वक़्तन फ़वक़्तन आवाज़ बुलंद कंदो रहे थो। उन जे आवाज़ बुलंद करण ते असां मुतवजह थींदा आहियूं केतिरा ई दफ़ा। सो हिन जी इन हवाले से घणियूं महिनतूं आहिनि। हिन में भी जेका गर्ल्स एलिमेंट्री स्कूल के बिल्डिंग कोन्हे, जैमें हिन पंहिंजी ज़ाती ओताक ॾिनी आहे उन ओताक में पंहिंजो फर्नीचर ॾिनो आहे। इवन हिन जी पंहिंजी जेका न्याणी आहे, भाटी आहे, जेका हिते टीचर जी शॉर्टेज हुजण जे करे उहा वॉलंटियरली हिते पढ़ाए पई। जेके आउं चवां थो त हिकिड़ो मिसाली हितां जो कम्यूनिटी जो माण्हू आहे। दुनिया शायदि परे हूंदी आहे गवर्नमेंट स्कूलन खां, कम्यूनिटी परे हूंदी आहे, पर ही ऑन बोर्ड हुजे थो ऐं स्कूलन सां गॾोगॾु बाक़ी भी जेके सिविल सोसाइटी जा इश्यूज़ आहिनि उन्हनि खे खणे थो। अॼु मां असिस्टेंट डायरेक्टर राशिद पठान, मुंहिंजो तालका एजुकेशन ऑफिसर गुलाम रसूल मलिक इते आयासीं। असां हिन कच्चे जी कड़ ते जेको आहे असां हीअ वण पोखण जी जेका इफ्तिताही सेरेमनी थी ऐं स्कूल भी विज़िट कयोसीं ऐं ॾाढो ख़ुशी भी थी। इंशाल्लाह पूरी रीजन में मुझो अंदाज़ो है तो तकरीबन 50-60 हज़ार वण लगी वेंदो ऐं पौधा लगी वेंदा स्कूलन में। जहिड़े नमूने एजुकेशन सॼो साल सुठी हली आहे अहिड़े नमूने सफ़ाई ऐं ग्रीनरी के भी असां फोकस आहियूं त नए साल जी जेका ॿारनि जी एडमिशन थिए उन खां पहिरियों वण ऐं गुल लॻल हूंदा इंशाल्लाह ताला।